सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल कैल गेल महत्वपूर्ण बैठक के बाद नया गाइडलाइन जारी कैल गेल। 20 अप्रैल के बाद खेती बाड़ी, ग्रामीण उद्योग, IT, e commerce, MNREGA आदि में भेटाए छूट। सामाजिक, राजनीतिक, सांस्कृतिक, धार्मिक समारोह के इजाजत कोई भी हालत में न भेटाए। सार्वजनिक जगह पर थुकला पर हो सके है 1 बच्छर के सजा। देश में कोरोना पीड़ित के संख्या 12,000 के पार पहुंच गया। सबला बेसी कोरोना पीड़ित महाराष्ट्र में हथन। इनका संख्या यहाँ 3,000 के पार पहुंच गया। सिक्किम के छोड़ के देश के बाकी सभ्य प्रदेश में कोरोना अपन गोड़ हाथ पसार लेलक। बिहार में कोरोना पीड़ित के संख्या 72 तक पहुंच गया। यहाँ अगले कोरोना से खाली 1 आदमी के मौत होलक है। महिला डॉक्टर के साथे अभद्र व्यवहार करला के बाद एलएनजेपी अस्पताल के डॉक्टर सभे कैलन मौन प्रदर्शन। सहारनपुर में एगो बुजुर्ग आदमी के मौत पर आदमी कम होवे के चलते पुलिस वालन देलन बुजुर्ग के कंधा। दिल्ली में जमुना नदी पुल के नीचे जमा होलन सैकड़ों मजदूर। सभे के शेल्टर होम भेजल गए। गुजरात के मुख्यमंत्री विजय रूपानी के टेस्ट होए, उ कोरोना नेगेटिव निकला। एकर बावजूद उ खुद के कैलन क्वारंटाइन। त्रिवेंद्रम में डॉक्टर सभे खुद के फ्रेश करेला अपने में कैलन डांस। महोबा में लोग पुलिस पर बरसौलन फूल। लॉकडाउन तोड़े वालन के अलगे अलगे जगह पर अलगे अलगे भेंटा रहल है सजाए। कहूँ लॉकडाउन तोड़े वालन के पुलिस उठक बैठक करवा रहलन है, तो कहूँ मेढक जैसन कुदवा रहलन है, तो कहूँ सूर्य नमस्कार करवा रहलन है, तब कहूँ दंड बैठक करवा रहलन है। लॉकडाउन के चलते रेलवे के 1,500 करोड़ के नुकसान के अंदेशा है। एनडीआरएफ के टीम लोग के मदद ले 24 घंटा अपन एक गोड़ पर खड़ है। उत्तर प्रदेश में मंत्री सभे दफ्तर आके कम कर्मचारी के साथे काम शुरू कैलक। सेल राउरकिला में बनौलक कोरोना जांच केंद्र। लॉकडाउन के चलते कोटा में फंसल छात्र सभे बना रहलन है अपन अपन पास। भरतपुर में बिना बाराती के ब्याह संपन्न हो, जकरा में दूल्हा दुल्हन और पंडित जी के अलावे 2 गो और आदमी उपस्थित हलन। मुरादाबाद में स्वास्थ्य कर्मी सभे पर ईंटा पत्थर से लोग कैलन हमला। मेहरारू सभे छत पर चढ़ के पुलिस वालन और स्वास्थ्य कर्मी पर फेंकलन ईंटा पत्थर। 2 दर्जन लोग गिरफ्तार कैल गेलन। एनएसए के तहत होए ई सभे पर कार्रवाई। बिहार के औरंगाबाद जिला के एकौनी गांव में स्वास्थ्य कर्मी सभे पर हमला कैल गया, तब उन्हें मोतिहारी में प्रशासन पर लोग हमला कैलन, जकरा में बीडीओ घायल हो गया। पूर्वी चंपारण में भी प्रशासन पर हमला करे के खबर है। भारत हाइड्रोक्सीक्लोरोक्वीन दवाई इंग्लैंड के जल्दिए भेजा। उन्हें पाकिस्तान के प्रधानमंत्री इमरान खान भी भारतीय प्रधानमंत्री मोदी से दवाई के मांग कैलन है। दुनिया भर में कोरोना से मरे वाला के संख्या 1,31,000 तक पहुंच गया। सबला बेसी मौत अमेरिका में 28,000 के आसपास होलक हे। अमेरिका WHO के आर्थिक मदद बंद कर देलक। WHO America से आग्रह कैलक हे कि ओकरा आर्थिक मदद जारी रखल जाए। साथे साथे WHO दोसर देश से भी सहायता के मांग कर रहल हे। शिकागो में भारी बर्फबारी से जीवन अस्त व्यस्त हो गए। गया जी में कोरोना के 5 गो मरीज में से 4 गो के रिपोर्ट नेगेटिव आयलक है, जे एगो खुशखबरी है। खानकाह चिश्तिया निजामिया अशरफिया दुर्वेशिया करीमिया बिट्ठो शरीफ गया के मौलाना गुफरान अशरफी वीडियो जारी करके आम आदमी से कहलन है कि प्रधानमंत्री जो निर्देश दे रहलन है लॉकडाउन के पालन 3 मई तक कैल जाए, ओकर साथे साथे हाथ साबुन से धोवल जाए, कोरोना से बचे के जौन जौन उपाय है वो कर जाए। गया जी के राष्ट्रीय स्तर के फुटबॉलर शकील अहमद के बीमारी के बाद निधन हो गए। कोरोना के चलते दुनिया के सभे क्रिकेट इवेंट बंद कर देवल गए है। आईपीएल के चलते एशियन कप न टालल जाए। भारतीय महिला टीम 2021 वनडे विश्व कप ले क्वालिफाइंग कर गया। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम तो अजबे से करवटिया ले रहा है। गुवाहाटी में चलल तेज धूरी गर्दा से भरल आंधी, बेगूसराय में गिरल पत्थर, मुंगेर और हाजीपुर में चमकल बिजली, गया जिला के डुमरिया में भी तेज आंधी चलल। मौसम विभाग के अनुमान है कि 16 से 18 तारीख तक पानी के साथ पत्थर भी बिहार में बरस सके है। और चले चले अपने सभे से हाथ जोड़ के निहोरा करही कि कोरोना से बचे ले लॉकडाउन के पालन करथिन, बेसी से बेसी समय अपन घर में बिताथिन। बड़ी जरूरी काम है तब बाहर जाते, बाकी मुंह पर मास्क लगा के, मास्क न होवे तो तौलिया गमछी से मुंह झाँप के। और चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।